नमस्कार, हम रोशन कुमार पांडे। तो स्वागत करत बानी आपके हमारे चैनल बतकही अड्डा में। तो आज हम बात करे वाला बानी नेपोटिज्म। नेपोटिज्म के मतलब होला पक्षपात। तो सुशांत सिंह के मरला के बाद ये भोजपुरी वाला बॉयकट बॉलीवुड, नेपोटिज्म हटाओ, जो भी है मतलब बात करते रहे लो, लेकिन हम लोग अपना अंदर झाँक के देखले बड़े लो कि बॉलीवुड से ज़्यादा पक्षपात मतलब नेपोटिज्म तो भोजपुरी में बा। मतलब कहे के ई बा कि एमे प्रोड्यूसर उहे होले जेकरा सुते के रहेला। मतलब सुतल मतलब समझ सके निरवा। और हीरो मतलब हीरो तो जे थामेले उ रहबे करेले, लेकिन हीरो के जे थामेला उ हीरोइन रहेले। एमे हीरोइन के संगे संगे एगो जौन सखी होले उ प्रोड्यूसर खातिर हीरोइन होले। मतलब ओके खोज कल जाला कि प्रोड्यूसर अपन जो दिन फिल्म चली तो दिन वो हीरोइन बन के उनका संगे रही। और बात रहल विलेन के, तो विलेन तो पर्दों पे विलेन रहेले और कुछ कुछ भोजपुरी इंडस्ट्री में ऐसा विलन बाड़े जे साचहू के विलन रहेले। मेकअप आर्टिस्ट और छोट मोट जे 1000-1500 पे डेली काम करे वाली बैक डांसर या कैरेक्टर आर्टिस्ट जौन लड़की बाड़ी सन, वहानी के झांसा दिहल जाला कि हम आपको हीरोइन बनाएंगे। ठीक है भैया, हम मानते हैं आप उनको हीरोइन बनाएंगे, लेकिन पहले हीरोइन वाला टैलेंट उनमें शक्ल तो होना चाहिए, लेकिन नहीं। तो हम लोग बस वहाँ लोग सपना देख लिए लो हीरोइन के, और तो हम लोग के दिमाग। तो भोजपुरी में कुछ ऐसा एक्टर बाड़े जे अपना से छोट कलाकार के दबावल चाहेले। 2-3 गो प्रोडक्शन हाउस बा, भोजपुरी में भी 2-3 गो प्रोडक्शन हाउस बा। ऐसा प्रोडक्शन हाउस कि उनकर थंबा तबे तार काम मिली। अब बड़ बड़ एक्टर में मिलल रहेले, उहे वही से छोटा छोटा एक्टर के दबावल जाला। तो कहीं से खबर मिलल है कि अक्षरा सिंह के गाना के कहीं भी कंपनी में रिलीज होके से रोकल जाता है। आखिर काहे हैं? पूरी में 2 लोग के काहे खबर रहेला? पवन, खेसारी, आरा, छपरा, बक्सर, सिवान, मतलब काहे हैं? और भी कलाकार बारे, और भी कलाकार, नया नया कलाकार बारे। थिएटर का मतलब भोजपुरी वालन के ना पता होई, लेकिन अगर भोजपुरी के कलाकार अगर थिएटर से उठ के जास ना, तो भोजपुरी के भाग्य बदल जाए। ये हम लिख के देता नहीं। मतलब हम भी एक कलाकार बानी, लेकिन भोजपुरी इंडस्ट्री में कला का महत्व नहीं है। भोजपुरी इंडस्ट्री में कैसे पैसा बचावल जाओ, कैसे एगो फिल्म तैयार करके हाँ अपना बक्सा में डाल दिया जाओ कि हाँ हम है फिल्म के प्रोड्यूसर बानी, एक्टर बानी, डायरेक्टर बानी, कैमरामैन बानी, सिनेमेटोग्राफर बानी, कोरियोग्राफर बानी, लेकिन वो बस बक्सा में डालाता पॉइंट, लेकिन वो असली फिल्म नहीं के रह गई। भोजपुरी में गायक के एक्टर, जबकि गायक का अपना अलग काम है महाराज। गायक के अपन गाना गावल काम बा, लेकिन हमहू एक कलाकार बानी, हम भोजपुर से ही बिलोंग करेनी। लेकिन बात ये भइल कि हमारा के बहुत बार ऐसा फोन आयल, हम भोजपुरी में काहे नहीं ट्राई करत। सुशांत सिंह राजपूत जो बिहार का होके आपके भोजपुरी इंडस्ट्री में ट्राई नहीं किया, क्यों नहीं किया? इसका जवाब है आपके पास, क्योंकि आप टैलेंट का कदर नहीं करते। साउथ फिल्म इंडस्ट्री के लोग बॉलीवुड में आवे में उतना इंटरेस्ट ना रखेला, लेकिन बिहार के काहे भोजपुरी छोड़ के बॉलीवुड के तरफ भागल जाता है? काहे से कि ये टैलेंट के महत्व नहीं है। टैलेंट के महत्व बॉलीवुड में बा, तो नेपोटिज्म थोड़ा बहुत बा, लेकिन भाई भाव उहे मारेला जेकरा कि कुछ रहेला।
लेकिन भोजपुरी इंडस्ट्री के मतलब बिना पेनी के लोटा, बिना पेनी के लोटा। सुशांत सिंह मरले तो उनका और डगरी के चली गईले कि सुशांत मुहले ठीक ना कैले, हाथी मरल गलत भइल। लेकिन भाई गाना निकाले के का जरूरत बा? अपना संवेदना को व्यक्त करना है तो आप सामने आके कीजिए, उसका मदद कीजिए, उस पर FIR कीजिए, जो उसका गलती किया उस पर FIR कीजिए। गाना निकाले का मतलब का है? अपन पब्लिसिटी कि हाँ फलाना गाना निकलले बा, बहुत बढ़िया कैले बा, वही बहाने लाख 1.5 लाख रुपया पॉकेट में आ जाए। ये बॉलीवुड के जो मेकअप मैन है ना, वो तुमसे बेहतर डायरेक्टर पैदा कर सकते हैं। ये बॉलीवुड का जो कैरेक्टर आर्टिस्ट है वो तुमसे बेहतर हीरो पैदा कर सकता है। क्योंकि भैया तू तारा के केहू रही कब? जब तुम उसको वैल्यू दोगे, और एजा वैल्यू ना दियाला। बात क्लियर बा? तो चल तनी, धन्यवाद, हर हर महादेव। और जाते जाते बस ये कहब कि हमार चैनल जौन बा ओके सब्सक्राइब कर दी, और बगल में एगो घंटी वाला बटन बा दबा दी। और हो सके तो अगला गाना बहुत काल परसों में लेके आई, ना तो फिर नेपोटिज्म पार्ट 2 लेके आई। खैर कमेंट में आप बताएंगे का लेके आई। तो धन्यवाद, हर हर महादेव।